धरती पर भेज दिले काहे खातिर हमार जौन गाना बजाना वही साफ होई सब के बुझाई कि हम का गावतानी। हां लेकिन ताहड़ा में हाला आता ना हो जाता। बोटका एगो दो तीन गो डांग और एल बड़ा बुझाते नहीं कि तू का गावता बुझाते नहीं कि तू का गावता। लेकिन भजन गायब से जौना के आध्यात्मिक गीत कहल जाला दू अर्थी जौना के कहल जाला। पुरनका बाबा लोग के बुझाई कि भजन गावता नैका लइका लोग के बुझाई कि नल्ले दड़ी गावता। भगवान अपना सुंदर शरीर बना के धरती पर भेज दिले काहे खातिर। इंसान धरती पर जाई त राम नाम के भजन करी लेकिन हमनी के यहां के भगवान के भूला गल नहीं जा। 84 लाख जोड़ी के कंट्रोल कंप्यूटर लेके परमपिता परमेश्वर हाथ में बैठल बड़े जे जे कर्म करी कर्म के अनुसार ऊपर गेला पर भगवान फल दे दी है। दे दी है निमन कर्म करबो त निमन जोड़ी में जइबो बाबू कर्म करबो त बाबू जोड़ी में जइबो। जोन ही 84 लाख भ्रमण करे का पड़ला तब जाके मनुष्य के तन मिलल। गोस्वामी तुलसीदास जी लिखल बानी के बड़े भाग मनुष्य तन पावा असुर दुर्लभ सदा ग्रंथ ही। भगवान इतना सुंदर शरीर बना दे लेकिन भजन नहीं करते। धरती पर जे विवाह सब कोई सोचेला कि हम अपने मेहरारू के भाता रही लेकिन ना कुल आदमी नकली भाता भलो होये हो। रास्ता धके जाता रे ट्रक वाला हॉर्न मारी साइड ना दबो कब सेंटर दिलल का पानी भी कमर जीवा। हां हां कनी लेखा कुत्ता लेखा चिल्लाता बस हमर बात सुनाई दे श्रोता के। ट्रक वाला हॉर्न मारी साइड ना दबो कब सेंटर दिलल का पानी भी कमर जीवा। गलती नहीं खिन कह गलती नहीं खिन कह लेकिन बाबू है ई कुल भातार ना हलो। हां ई का हलो ई लोग बल मुआ जेकर बल मर जाला ओकरा के बल मुआ कहे। असली भातार ऊपर बैठल बाड़े जे भव सागर से पार कर दे ओकरा के असली भातार कहल जाला। नहीं के समझ में आवता और समझाई जना धरती पर बानी वकील साहब धरती के नाम मृत्यु लोक यहां कोई रहे खातिर नहीं के ना तो जहां नइखे रहे तो ओकरा के नैहर कहल जाला। जहां एक ना एक दिन चल जाए के बा ओकरा के ससुराल ए नता से हम सबनी के भातारू है बैठल बड़े ऊपर निमन करम देखिए तब है लेकिन आ रही है से चेन आर एज रोशन राज ओके ले चला फूके ओई दिन से लग यहां खूब हमार गाने में ना मौगा थोड़े होला मर्दा गीत को नहीं गावे प्रदुमन प्रदेश। हां जी ए बात के नहीं खे जानो। हां जी विदेश तक ले हला बा गुड्डू भैया वकील साहब बात के। हां विदेश हमारी सऊदी अरब चल जाएंगे हांगकांग ओइजा ले हला बाकी ऐसा कोई जिला नहीं। हां जो कि प्रदुमन प्रदेशी से हिला नहीं इहो बारे ऐसा कोनो गांव ना। हां जजमेंटी में हमरा के पास पहले बनी वकील साहब हाथ दिखाती का अभिनंदन करो। प्रदुमन प्रदेशी के लीला का हो ऐसा कोई जिला नहीं जो इस प्रदुमन प्रदेशी से हिला नहीं लेकिन वो ब्यास के। हां ऐसा कोनो गांव ना जहां जाके 2-4 लाख खाओ ना सारा तो बोलिए नु करावेला। हां इहे मुंह में पानी खियावेला इहे मुंह लत खियावेला जी। हां निमन बोलबो त लोग स्वागत करी मिठाई खियाई बाउर बोलबो त जूतो खोल के बोले बा वकील साहब विद्या टाइट बनो टाइट जवान बर लोग कहि कि चलो त 2 घंटा भगवान के नाम गावे के बगा लेबो के हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे जाहि दिन बुढ़ा जीवो गाल के चाम झूल जाई लोल लटक जाई दांत टूट जाई बुढ़ा जी बोलो कहिए क चलो ना 2 घंटा भगवान के नाम लेवे के बा। हरे राम कहबो लेकिन हले राम कहे शुद्ध लफ्ज शुद्ध भाषा ना निकली गावे खातिर गइबो लेकिन शुद्ध नहीं गइबो कि हले राम हले ये पिछहरिया लोग रहियो तो मेरे बुढ़ाई न चाहिए इन लोग कहीं कोई हो नहीं के तना के तना गलती नहीं की कहे कि तू चाहबा कि साफ कह लेकिन कहे ना।